नमस्कार, में जीवन ज्योति। अज्ज दिक्खो, फ्ही तुं'दे सामनै लेइयै आई आं इक होर अपने डुग्गर दा सोआद। एह् ऐ जी कच्ची हरदल। एह् जेह्ड़ी कच्ची हरदल होंदी ऐ, एह्दे चों गै हल्दी बनदी ऐ, जिसी टर्मरिक बी आखदे ते साढ़े डोगरी च बसार बी आखदे। एह् जेह्ड़ी कच्ची हल्दी होंदी ऐ, एह् जेह्ड़ा पौडर अस बनान्ने आं हल्दी दा जां बसारें दा, ओह्दे कोला जादा फायदेमंद होंदी ऐ। एह् थोह्ड़ी हारी हल्दी में कड्ढी ही ते अज्ज में हल्दी दा बनान लग्गी आं। एह् दिक्खो हां, कच्ची हल्दी दियां थोह्ड़ियां हारियां में गंढां लेई लेइयां, एह् लेई लेआ इक अदरक, ते एह् लेई लेइयां थोह्ड़ियां हारियां मर्चां ते कन्नै निंबू। अज्ज में बनान लग्गी आं एह्दा इक सोआदला चार। तुसें शायद खाद्धे दा गै होना, ते जेकर नेईं खाद्धे दा ते जरूर बनाएओ। स्याले दे दिनैं ते लोक इसी मता खंदे न, पर अस केह् करने आं कि हरदल कुछ लाई दी ऐ घर थोह्ड़ी हारी, गमलें च गै लान्ने आं अस मैक्सिमम। ते इ'यां गै इसी साफ करियै लम्बा लम्बा, पतला पतला कट्टी लैना, जां जिस बी शकल च थुआढ़ा मन करै, उ'आं तुस इसी कट्टी लैओ। ते कट्टने दे बाद एह् दिक्खो हां, लोक इसी दस्ताने लाइयै बी कट्टदे न, पर में इसी इ'यां गै हत्थें कन्नै गै कट्टी लैना। इ'यां गै में अदरक बी कट्टी लेआ, मर्चां बी कट्टी लेइयां। ते इ'यां इसी खुरचियै कड्ढने पौना तुसें। अगर तुस इसी पिल्लर कन्नै करगे, तां मैक्सिमम हल्दी थुआढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् इ'यां गै निकली जानी ऐ, हरदल थुआढ़ी। एह्दे आस्तै इत्थै असें मसाले लेई ले न अचार बनाने ताईं। एह् लेई लेई सौंफ, कन्नै लेई लेआ लौंग, मेथरे ते थोह्ड़ी हारी मर्चां। ओह् जेह्ड़ियां दूइयां मर्चां असें लेदियां न, ओह् बजारा लेआंदी दियां, इन्नियां तेज मर्चां निं हैन। मिगी जेह्ड़ा चार ऐ, ओह् तिक्खा ई पसंद ऐ, ते उ'ऐ मिगी शैल लगदा, सोआदला बी लगदा। ते तुस जेह्ड़े मसाले न, ओह् अपनी मर्जी दे बी पाई सकदे ओ। जि'यां तुस अम्ब दे चार दा मसाला बनांदे ओ, ओह् बी सेम पाई सकदे ओ तुस, जेह्ड़ा थुआढ़ा मन करै। एह्दे च मसालें दा कोई जादा म्हत्तव निं ऐ। फर्क छड़ा इन्ना ऐ कि तुसें हल्दी जेह्ड़ी ऐ कच्ची, ओह् कुसै ना कुसै चाल्ली कन्नै खानी ऐ। हरदल जेह्ड़ी ऐ, एह् रामबाण दा कम्म करदी ऐ, एंटीसेप्टिक ते है ही ऐ। इ'यां बी साढ़े शरीर दी जेह्ड़ी सर्दी, खांसी, जुकाम ऐ, उसी बाह्र कढदी ऐ। अजकल्ल दे दिनें च ते वैसे बी हल्दी दा म्हत्तव जेह्ड़ा बधी गेदा। इसी दुद्ध, सूप जां अचार, सब्जियां, कुसै बी चाल्ली कन्नै तुस बनाइयै खाई सकदे ओ। हल्दी दी चाह् जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी सोआदली होंदी ऐ, एह्दी कच्ची हरदल दी। आखने दा मतलब ऐ कि हल्दी, बसारें दे पौडर कोला एह् जेह्ड़ी कच्ची हरदल ऐ, एह् रामबाण ऐ। एह्दे गुण जेह्ड़े न, ओह् जादा न। थोह्ड़ा नेहा तेल में लेई लेआ हा, ओह्दे च पाई लेआ में प्याजें दा जेह्ड़ा बीऽ होंदा। ते बस, हून असें इसी थोह्ड़ा थोह्ड़ा करियै, तुस चाहो ते इसी सारे गी बक्खरा बक्खरा फ्राई बी करी सकदे ओ, फ्ही बी तुस अचार बनाई सकदे ओ, पर में इत्थै इसी सारा गै करी लैना। इसी सारे गी कट्ठा पाइयै ते बस तड़का लाई लैना, जि'यां तुस दूए तड़के आह्ले अचार बनांदे ओ। कुछ लोक केह् करदे न, जि'यां मेरी दादी हियां, ओह् तड़का नेईं हियां लांदियां। ओह् केह् करदियां हियां कि सिर्फ तेल गर्म करियै मसाले ओह्दे च पाइयै ते मिक्स करी ओड़दियां हियां। पर ओह् जेह्ड़ा अचार ऐ, ओह् थोह्ड़ा जादा दिनें बाद खाने आह्ला होंदा। एह् जेह्ड़े मसाले थुआढ़े सामनै ले, एह् में पीह् ले हे। एह्दे चा में थोह्ड़ा गै मसाला पाना, जिन्ना हारा एह्दे च पाने दी लोड़ ऐ, क्योंकि अचार जेह्ड़ा ऐ, एह् वैसे ही बड़ा गर्म तसीर दा होंदा। जि'नें लोकें गी अग्गें तसीर गर्म ऐ, गर्म चीजां जादा नेईं खाई सकदे, ओह् इसी स्याले दे दिनें गै खाएओ। पर जि'नेंगी गर्म ठंडी दा कोई फर्क निं पौंदा, ओह् इसी कुसलै बी खाई सकदे। जि'यां अस इसी साल भर गै खन्ने आं, थोह्ड़ा हारा अगर मुकदा, फ्ही गंढियां चार छे कड्ढियै इ'यां गै अचार बनाई लैन्ने। अच्छा, किश लोक जेह्ड़े न, ओह् अदरक जां मर्च नेईं पांदे। जि'नेंगी नेईं पसंद, ओह् छोड़ी बी सकदे ऐ। पर अदरक ते मर्च पाने कन्नै फर्क इन्ना होई जंदा कि एह्दा सोआद जेह्ड़ा बधी जंदा। कच्ची हरदल खाना इ'यां थोह्ड़ा मुश्कल लगदा। एह् निंबू में एह्दे च दो त्रै नचोड़ियै पाई लैने न। एह्दे च असें लून मर्च दे अलावा थोह्ड़ी हारी राई बी पानी ऐ, ताकि इसी होर बी लग्गी जाए। अगर तुस राई नेईं पाना चांह्दे जां निंबू नेईं पाना चांह्दे, तुस एह्दे च थोह्ड़ा नेहा सिरका पाई लैओ। ओह्दे कन्नै केह् होंदा कि जेह्ड़ी थुआढ़े चार दी उमर ऐ, जेह्ड़ी शैल्फ लाइफ ऐ, ओह् बधी जंदी ऐ। पर जि'यां तुस इत्थै दिक्खा दे ओ कि में थोह्ड़ा हारा गै चार पाया, एह् साढ़ा जादा कोला जादा 8-10 दिन अचार चलना। ते बस, असें इसी जिसलै मुक्कग, थोह्ड़ा हारा होर खाई लैना। एह् ते तुस इक दो दली बी अगर खाई लैंदे ओ रोजै दी, ते मिगी निं लगदा कि तुहानू कोई जादा सेह्त दे रिलेटिड प्राब्लम्स होन गियां। इ'यां गै तुस रंगदार मर्चां, लून, अगर थुआढ़ा मन करै थोह्ड़ा हारा बसार बी पाई सकदे ओ इसी रंग होर देने ताईं, कैंह् कि एह्दा रंग जेह्ड़ा ऐ हर दल दा, ओह् थोह्ड़े दिनें बाद निखरी आना। इ'यां गै एह्दे कन्नै इक अचार तुहानू होर में बनाइयै दस्सन लग्गी आं। एह् छूरे आह्ला जां कद्दूकस आह्ला अचार ऐ। एह् दिक्खो हां, इसी में बड्डी आह्ली साइड दा करी लैना और एह्दे च बी में दो गंढां जेह्ड़ियां न अदरक दियां पाई लैनियां, कैंह् कि जिसलै एह् कद्दूकस आह्ला अचार तुस खंदे ओ ना, इसी तुस भामें ब्रैड च लाइयै खाओ, भामें तुस इसी पूरी कन्नै खाओ, परांठे कन्नै खाओ, बड़ा गै सोआदला लगदा। और जि'नें लोकें खाद्धे दा होना, ओह् ते शायद एह्दा सोआद नेईं भुल्ली सके होने, पर जि'नें नेईं खाद्धे दा, ओह् प्लीज इक बारी बनाइयै जरूर खाएओ। एह् दिक्खो हां, एह् में कद्दूकस करी लेआ, अदरक बी ते हरदल बी। हून थोह्ड़ा होर तेल लेआ, एह्दे च तुस जो मर्जी पाना चाहो। एह्दे दो मर्चां में एह्दे च साबत बी पाई लेइयां। ते बस, एह् जेह्ड़ा मसाला थुआढ़े सामनै में पैह्लें बनाइयै रक्खेआ हा, बस उ'ऐ मसाला साढ़ा एह्दे च बी कम्म आई जाना। जादा मसालें दी लोड़ है गै निं ऐ। अगर तुस मसाला नेईं बी पाना चांह्दे ओ, ते तुस छड़ा लून मर्च गै पाई सकदे ओ, उन्ना बी बथ्हेरा। साढ़ा असली मकसद जेह्ड़ा ऐ, ओह् इसी खाना ऐ, कुसै ना कुसै तरीके च नै, जि'यां बी तुस खाना पसंद करो। इसी थोह्ड़ा नेहा सेक लोआई लैओ, 2-4 दिन ठंडा करने दे बाद कुसै शीशे दे मर्तबान च पाई लैओ ते 2-4 दिन इसी धुप्प लोआई लैओ। बस, एह् मसाला पाइयै असें इसी मिक्स करियै। आखने दा मतलब एह् ऐ कि साढ़े रसोई च जां साढ़े घरें च जां जि'यां साढ़े पैह्लें बड्डे बजुर्ग जेह्ड़े हे, ओह् एह् चीजां मैक्सिमम खंदे हे। ते ओह्दे कन्नै फर्क एह् रौंह्दा हा कि बमारियें कन्नै उं'दी लड़ने दी ताकत बधी जंदी ही। अजकल्ल जेह्ड़ा असें लोकें एह् चीजां खाना बिल्कुल गै छड्डी ओड़ी दियां। इसी, जेह्ड़ी कच्ची हरदल ऐ, इसी तुस जूस च पाइयै बी खाई सकदे, दुद्ध च उबालियै बी खाई सकदे ओ। नमकीन चौल बनान लग्गे ओ, थोह्ड़ा हारा छूरियै पाई लैओ जां कट्टियै पाई लैओ। चार बनाओ, सूप बनाओ, मतलब जेह्ड़ी एह् हरदल तुहानू मेरी टोकरी च लब्भा दी ऐ ना, असें घट्ट कोला घट्ट एह्दियां 10 चीजां बनानियां न। ते बस इ'यां गै बनाइयै असें थोह्ड़ा थोह्ड़ा, भामें जरा जरा गै, दनाक दनाक खाने दी कोशश करनी ऐ। एह् जेह्ड़ी हल्दी होंदी ऐ जां हरदल होंदी ऐ, कच्ची हरदल कन्नै जेह्ड़ी कुतै शरीर च अगर कोई पासा सुज्जे दा ऐ, आखदे ओह्दे कन्नै बी फर्क पौंदा। जि'यां जि'नें लोकें गी गठिया बगैरा दी प्राब्लम होंदी ऐ, अगर ओह् इसी लगातार खंदे रौह्न, ते एह् जेह्ड़े शरीर च फ्रीज होंदे न, उ'नेंगी बी खत्म करदी ऐ। आखने दा मतलब, एह् जोड़ें दे दर्द च बी रामबाण ऐ। एह् दिक्खो हां, एह् दो बक्खरे बक्खरे अचार में अज्ज तुहानू हरदल दे बनाइयै दस्से न। एह्दे कन्नै साढ़ी इम्यूनिटी बी बधदी ऐ। अजकल्ल जि'यां तुस लगातार गल्ल सुनदे ओ इम्यूनिटी बूस्टर दी, ते एह्दे कोला बड्डी चीज होर केह् होई सकदी? शुगर दे मरीज जेह्ड़े न, उं'दे आस्तै बी रामबाण ऐ एह्। हल्दी दे लगातार इस्तेमाल कन्नै कैलेस्ट्रोल दी मात्रा जेह्ड़ी ऐ, ओह् शरीर च बराबर गै रौंह्दी ऐ। इ'यां गै एह्दे च एंटीबैक्टीरियल, एंटीसैप्टिक मते सारे, तुसें सुने दा बी होना। आखने दा मतलब एह् ऐ कि कोशश करो कि हल्दी कुसै ना कुसै तरीके कन्नै पक्की दे बजाए कच्ची जादा खाओ, जिन्नी तुस खाई सकदे ओ। एह् मेरी हरदल ठंडी होई अचार, इसी में हून मर्तबान च पाई लेआ। एह् शीशे दा निक्का जेहा कंटेनर ऐ, बस एह्दे च में पाइयै उ'नें रक्खी ओड़ना ते इक दो दिन इसी धुप्प दसदे रौह्ना। अगर ना बी तुसेंगी धुप्प दस्सने दा टाइम लग्गै, तां बी तुस इसी इ'यां इक इक, दो दो पीस खंदे जाओ, कक्ख निं होना। होर सोआद बड़ा होंदा। बारी टेस्ट जेह्ड़ा ऐ कुसै बी चीज़ दा, में बार बार आखनी आं, डेवलप करने पौंदा। इक बारी तुहानू अच्छा लग्गी जा, पसंद आई जा, जरूर खाएओ, जरूर बनाएओ। एह् साढ़े डुग्गर दे सोआद न, और ऐसे सोआद न जेह्ड़े पराने पीढ़ियां दे लोक खंदे आए हे। साढ़े घर जिसलै अस निक्के होंदे हे, मती सारी हरदल लांदे हे, ते जि'नें दिनें हल्दी बनदी ही जां तां अंदर बाह्र पसार सब पीले होई जंदे हे। मतियां सारियां सब्जियां, सलूने, चाह्वां पींदे हे। उम्मीद करङ तुस बी बनागे, सैंट टब्बरै खागे, फ्ही मिगी बी सनागे कनेहा बनेआ हा अचार। बनाएओ जरूर, खाएओ। तुं'दा सारें दा मता मता हिरखी मल्हार।